राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं हरव आरके, आप मन के नवा वीडियो में बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, अभी जो है दीपावली आवत हे, त दीपावली में हमन ला अच्छा अच्छा लाइट सजाए बर घर में चाहिए रथे। त आज के वीडियो में हमन ह एदे आप मन देख सकथव झूलत हे, लटकत हे। त अइसने वाला जो है लाइट हमन घर में बनाबो। तो ओकर लिए चाहिए हमन ला एक ठो पीवीसी पाइप। ये पीवीसी पाइप भी कोई भी साइज के ले सकथव। हमें जो है एला टुकड़ा वाला ले हव, दोनों साइड ला कट कर ले हव। ओकर बाद यहाँ पे भी जो है पीवीसी पाइप के जो है मैं ह यहाँ पर जो शीट बना ले हव, वो शीट में जो है कैप बनाए बर मैं मार्किंग कर लेता हूँ। तो पेन से, मार्कर से, जहाँ से भी जो भी मिले वहाँ से हम मार्किंग कर लेथन। वो जो पीवीसी जो शीट है ओला कट करना बहुत ही आसान रथे, तो एला आसानी से कैंची से कटा जाथे, काट सकथो आसानी से। ओकर बाद जो एला दो पीस कट करे हव, काबर कि ऊपर और नीचे हमला दोनों साइड में चाहिए, है ना, दोनों साइड ला हमला मुंदना है जो है वैसे ला। त ये मेर हमन अब फेविक्विक, मतलब जो सुपर ग्लू है, ओकर यूज़ करत हन। ये जल्दी चिपकाथे अउ इंस्टेंट अउ फास्ट। त एमे कैप जो है, एक साइड के कैप ला मैं लगात हूँ, ये साथ में जो है मार्किंग करे ना, तो थोड़े एक्स्ट्रा काटे रहे हूँ, ताकि छोटे मत होए। छोटे होती त परेशानी हो जाई, बड़े हो गए त एला हमन जहाँ सैंड पेपर है, ओमे से घिस के हमन एला इक्वल साइज में ला सकथन, अच्छा स्मूथ कर सकथन। लेकिन अगर छोटे हो जाती त हमन एमे एक्स्ट्रा ऐड नहीं कर सकन। तो ये स्मूथ कर ले सैंड पेपर से घिस के। ओकर बाद जो हमन ला एक पेपर चाहिए, कोई भी कॉपी के पेपर जो है लंबा साइज, कॉलेज साइज वाला जो पेपर, कॉपी होथे ओकर पेपर चाहिए। ओकर बाद एला जो है हम यहाँ पे चिपकाबो, ये जो पाइप है ओकर ऊपर में, और एमे चिपकाए के बाद जो है लाइनिंग लाइनिंग जो भी दिखत है ओला जो है हमन ह कट करबो। ओकर से पहली जो है मार्किंग कर लेथन कि कहाँ तक हमला एला कट करना है। तो कट करे से पहले जो है इक्वल साइज में जहाँ तक कट करना वहाँ तक मार्किंग कर लेथन। तो मैं दोनों साइड जो है मार्किंग करत हूँ। मार्किंग बहुत जरूरी है, अगर एक ऊपर नीचे होई तो फिर जो डिज़ाइन है वो अच्छा नहीं दिखी। ओकर लिए यहाँ पे मैं जो कट करे बर मार्किंग करे। ओकर बाद यहाँ पे एक्सल ब्लेड से भी आप मन कट कर सकते हो, रेजर ब्लेड से। और हमन जो यहाँ पे ग्राइंडर है हमारे पास, ग्राइंडर से अच्छा स्मूथली कट होही, जल्दी होही काम, तो मैं ग्राइंडर से करत हूँ। अगर आपके पास नहीं है तो आप मन ह हेक्सा ब्लेड से भी कट कर सकते हो। हेक्सा ब्लेड के जो ब्लेड है ओला निकाल के हल्का हल्का कट कर सकते हो। अब जो है कटिंग के बाद जो पेपर के जो है कोई काम नहीं है, बस जो है इक्वल साइज में कटिंग करे बर ये पेपर के यूज़ करे रहेन। तो कटिंग तो हो चुके है, अब हमला ये पेपर के कोई काम नहीं, तो साइड कर देथन। अब जो ये जो चिपकाए रहेन ग्लू वो यूज़ करे रहेन, वो थोड़ा से अच्छा नहीं दिखत है, तो एला हमन ह साफ कर देथन सैंड पेपर से घिस के अच्छे से। तो सैंड पेपर जो बहुत जगह अच्छा से काम आथे यार, है ना। तो ये स्मूथ हो गए है अच्छा से। अब एकर ऊपर के कैप लगाना है। कैप लगाए से पहले हमारे पास यार 9 वाट के जो है एलईडी है भाई, ये जो है डायरेक्टली जो है एसी से चलथे, एमे कोई डीसी एकर या फिर पावर सप्लाई के जरूरत नहीं पड़े। ये हमला 15-20 रुपये में आसानी से मिल जाथे। 9 वाट के है और एला हमला लगाना है, तो ओकर लिए यहाँ पे कैप में हमन ह एक ठो होल कर लेथन ऊपर वाले कैप में, और यहाँ जो है एकर जो वायर है ओला हमन ह एमे से बुलका लेथन, ठीक है, एक पर ले ऊपर कर देथन ताकि लाइट ला हमन अंदर में लगा सकन। तो ये जब तक मैं करत हूँ तो ये जो एलईडी है 5, 9 वाट, 12 वाट, 15 वाट ऐसे करके आथे, तो आसानी से मार्केट में, दुकान में आसपास में मिल जाथे। एला मैं चिपका ले हूँ ग्लू से, तो glue, super glue, hot glue, बहुत सारा चीज़ होथे चिपकाए के, बहुत सारा साधन रहथे, वहाँ से चिपका सकते हो। हालांकि मेरे जो है, मैं ह हॉट ग्लू और जो है सुपर ग्लू दोनों के यूज़ करे हूँ। तो एक कैप ला भी मैं ह लगाए के बाद यहाँ चिपकात हूँ, अच्छा से चिपक गए है। अब एमे जो एक्स्ट्रा पार्ट है ओला घिसना है, तो अच्छा से घिस लेथन, स्मूथ कर लेथन, ओकर बाद आगे पता चलही कि का करना है। तो अब जो स्मूथ हो गए है, अब सीधे डायरेक्टली बन गए है ना हमारे जो ये सब, जो डेकोरेशन लाइट है, ये जो लाइट है वो कंप्लीट हो चुके हैं। तो अब हम सप्लाई से जोड़ दे हन और यहाँ पे मैं कैप में ऊपर में एक साइड जो है वो होल कर दे हूँ छोटे छोटे डिज़ाइन बर, नीचे साइड में, सॉरी, नीचे साइड में, ताकि अच्छे से डिज़ाइन बने। अब जो सप्लाई दे दे हूँ तो चालू करके देखते हैं वो, तो दिखत है ना बढ़िया, मस्त, एकदम शानदार, है ना। तो एला आप मन भी अपन घर में बना सकते हो, बहुत अच्छा है, सस्ता है, ज़्यादा नहीं, 20 रुपये के एलईडी हरे, और जो पीवीसी जो पाइप है वो तो आसानी से टुकड़ा मिल जाही, कोई भी जगह काम चलत रही वहाँ से अपन ले सकते हो। वायर तो रथे यार घर में सबके, है नहीं। अब एला जो है हमन लटका सकथन, लटकाबो तब वो भी अच्छा दिखथे, और साथ में एला हमन दीवार में माउंट कर सकथन, लगा सकथन स्क्रू से या फिर कोई खीला नेल लगा के हमन ह एला लगा सकथन। तो दिखत हे बढ़िया, और दिवाली में आप मन बनाओ, सब झन ला हैप्पी दिवाली है इन एडवांस में। त बढ़िया हे। कैसे लागिस हे कमेंट करके बताना है, और नवा हो चैनल में तो चैनल सब्सक्राइब करना है, ठीक है।